নমস্কার প্রিয় বন্ধুরা, আমার সিআর মোটিভেশন চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে জানাই স্বাগত। বন্ধুরা, আজকে হচ্ছে রবিবার, আর আজকের দিনে আমি আপনাদের জন্য নিয়ে এসেছি ভগবান সূর্যদেবের একটি দিব্য মন্ত্র, যে মন্ত্রটি শ্রবণ করলে আপনার জীবনে আসবে সুখ, শান্তি ও সমৃদ্ধি। আপনার জীবনের সকল সমস্যার সমাধান হয়ে যাবে, সকল নেগেটিভিটি দূর হবে, জীবনে আসবে পজিটিভিটি, সকল ধরনের সমস্যার সমাধান হবে। আজকের এই মন্ত্রটি এতটাই শক্তিশালী যে এই মন্ত্রটি শুনেছে তার জীবন ধন্য হয়ে গেছে। আপনিও কিন্তু এই মন্ত্রটির ফল লাভ করতে পারেন, তবে আপনাকে অবশ্যই এক মনে এই মন্ত্রটি 108 বার জপ করতে হবে। বন্ধুরা, বিশ্বাসে মিলাই কৃষ্ণ, এই কথাটা অবশ্যই সকলে শুনেছ। তো আজকে বিশ্বাস করে মাত্র 5 থেকে 10 মিনিট সময় নষ্ট করে এই মন্ত্রটি শুনে নাও, তাহলে দেখবে জীবনে আর কিছুর অভাব থাকবে না। জয় সূর্যদেবের জয়। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ्गि महादूतिं
दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरप पापगं प्रणतस्मि दिवाकरम्
ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपेङ् महादूतिं
दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुम शङ्काशं काश्यपें महादूतिं दन्तारिं शरे बपापमं प्रणतोऽस्मि दिवाकरम्
ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापं
প্রণতস্মি দিবাকরম। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शर्वपापमं प्रणतस्मि दिवाकरम्। ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं
दन्तारिं शरवपापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं महादूतिं दन्तारिं शरवपापगं प्रणतस्मि दिवाकरम् ॐ जवाकोशं शङ्काशं काश्यपीं